मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। पावन धाम ग्राम समस्त श्रोता समाज से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर वज्र देह दानव दलन जय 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 कपीसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। मेरे भगवन तू झलक दिखा जा, मेरे भगवन तू झलक दिखा जा, तेरी तस्वीर रख लूं छुपा के। मेरे भगवन तू झलक दिखा जा, मेरे भगवन तू झलक दिखा जा, तेरी तस्वीर, मेरे भगवन तू झलक दिखा जा, मेरे मालिक तू झलक दिखा जा, तेरी तस्वीर रख लूं छुपा के। मेरे भगवन तू झलक दिखा जा, मेरे भगवन तू झलक दिखा जा, तेरी तस्वीर रख लूं छुपा के। तेरी तस्वीर रख लूं छुपा के। तेरी तस्वीर रख लूं छुपा के। मेरे मालिक तू झलक दिखा जा, मेरे भगवान तू झलक दिखा जा, तेरी तस्वीर रख लूं छुपा के। मेरे भगवान तू झलक दिखा जा, मेरे भगवान तू झलक दिखा जा, तेरी तस्वीर रख लूं छुपा के। तेरी तस्वीर रख लूं छुपा के। तेरी तस्वीर रख लूं छुपा के। तस्वीर रख लूं छुपा के। तेरी तस्वीर रख लूं छुपा के। भक्त प्रहलाद ने तुमको पुकारा। भक्त प्रहलाद ने तुमको पुकारा। हृदय के मंदिर में तुमको बिठाया। हृदय के मंदिर में तुमको बिठाया। भक्त प्रहलाद ने तुमको पुकारा। भक्त प्रहलाद ने तुमको पुकारा। हृदय के मंदिर में तुमको बिठाया। हृदय के मंदिर में तुमको बिठाया। अपने गोदी में मुझको बिठा जा, अपने गोदी में मुझको बिठा जा, तेरी तस्वीर रख लूं छुपा के। मेरे भगवान तू झलक दिखा जा, मेरे भगवान तू झलक दिखा जा, तेरी तस्वीर रख लूं छुपा के। तेरी तस्वीर रख लूं छुपा के। तेरी तस्वीर रख लूं छुपा के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। निवेदन हे कन इधर आओ, ये करो कोनो नाचे वाचे नहीं। श्री गुरु चरण सरोज निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर बिमल यस जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जानिके सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जयकारा जोर से हो जाए दाई ददा। हाथ ऊपर जोरदार जयकारा लगाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जयकारा जोर से हो जाए, नहीं आते जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। का गाँव है? पवड़तला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ दिन में आए हमें, वो धरम बांधा बड़ देवता ढकला तो इसने उही दिन के आए रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर पावन धाम ग्राम पवड़तला में सुंदर यादव परिवार में छट्ठी पावन पर्व में भगवत कथा का आयोजन, तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। तो चलो ताली बजा दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम। हाथ ऐसे करनी, एको कनी भगवान बर टांगा वो। कइसे? सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये ऐसे अब गाय लाग, एला बजाना हे, एला उलाना हे, तब कथा म आनंद हे। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। तो ये ताली बजाओ अउ भगवान के नाम लगाओ, तब कथा म आनंद हे। बने बैठ। हमन तोर घुटना टेके ल कहेन, गोबर चोटी नहीं तो तमाशा करत हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे राजा सगर जी, राजा सगर जी, निवास करे भैया, निवास करे भैया। अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में निवास हवे रामा, निवास हवे रामा। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अयोध्यापुरी में राज करत हे, राजा के नाम हे सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सगर राजा निवास हे, त दू झन रानी, दू झन पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो भगवान के बड़ दया हो गे, एके झन नारी में जीवन बीत जात। अउ पहिली राजा मन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया के 16,108 पटरानी, भगवान एको कनी हे गा? हे नहीं, यादव कुल में 56 करोड़ यदुवंशी। हाँ, अब भगवान कन्हैया के 16,108 पटरानी, अब एक एक झन माई लोगन के 10-10 झन बेटा, एक एक झन टूरी। एको कनी वो कन्हैया के परिवार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो छट्ठी करे या बर बिहाव मर जाए आदमी। ऐसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया के 16,108 पटरानी। अब 108 पटरानी में, है नी? हाँ, 16,108, एको कनी गा। भगवान के भाई, अब एक एक झन नारी, 10-10 झन बेटा, अब एक एक झन बेटी, अब गन ले। है नी? 16,108 झन तो बेटीच मन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 10-10 झन बेटा, एला गन, एको कनी हे। पूरा यदुवंशी मन के ओकर संख्या कतका रिहिसे? 56 करोड़ यदुवंशी। अब भगवान कृष्ण जनम ली द्वापर में नी, त यादव मन से लड़ाई करे काकरो क्षमता नहीं रिहिसे। अतक पन बलवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 17 घाव आक्रमण करी जरासंध, लेकिन जरासंध ला, है नी, विजय प्राप्त नहीं होइस, आखिर में मरना पड़ गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो परिवार के कतका भार होथे, परिवार में कतका सुमति रथे। कैसे? भले पांच झन हन, लेकिन हाँ, पांचों झन ल टोरना मुश्किल हे। एक झन रबे त कोनो टोर दिही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो परिवार बन काबर रथे? जहाँ सुमति रही, अउ सुमति रथे तिहिचे संपत्ति के निवास रथे। 56 करोड़ यदुवंशी रिहिस हे, लेकिन उकर में सुमति रिहिस हे, तब द्वारकापुरी सोने सोन के बने रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज हमन दू भाई मन सन सुमति नहीं, अब दू भाई सुमति नहीं हे त तोर घर में बने रही हर चीज ह? नी रहय दादा। एती हमन पूजा करबो अभी ये दे लक्ष्मी बर, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जात काला ही, रात दिन झगड़ा हो सकथे। तो सुमति राखा, परिवार हा एकजुटता रहा, दुख होय तो सुख होय, एमे एकजुट मिल के रबे ना, तब भगवान के कृपा होथे रे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो परिवार में सुमति राखव, है नी? हाँ, चाहे पांच झन हो, 10 झन हो, चाहे 20 झन हो, परिवार में सुमति रहा। अउ सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास रथे। दू झन रानी रहे राजा सगर के। एला घुचा दे, गड़बड़ मत करो यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन रानी रहा, लेकिन रानी मन में सुमति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन के नाम, रानी के नाम सुमति अउ छोटे रानी के नाम केसनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी के नाम सुमति हे, लेकिन छोटे रानी के नाम केसनी हे दादा। अउ पाछू आथे कि बिगाड़थे घर ला। कइसे? कई झन माता मन कथे नी, "काली अई दुखही हे, हमर घर ला खंखर कर दिस या। हम कइसे बना रहे हन, तेला हम जानबो बहिनी।" कइसे? एला बहू ए कहात हे ना, सरी घर भर ला बिगाड़ दिस हे। तब काली चाहथे ते बिगाड़थे, काबर? वो दुख ला समझे नहीं। कइसे? दुख काय, भूख प्यास काय, वो जाने नहीं हे ना। अब नी जाने ते समझही वो। कइसे? एक जुआर खा के दिन भर कमाए ते समझही, तीन तीन घाव बोझत हे ते। त देखो, जीवन में दुख ला अनुभव करो। भगवान हमन ला भले दुख मत दे, लेकिन अनुभव ला कर सकथन दूसरा ला देख के। देख तो भगवान, मोला कतक सुंदर घर जगह दे दे, जे तीन तीन घाव खाए ल मिलत हे, बिहनिया ल उठबे, चीला मिल जाथे। कइसे? अपन हाथ जगन्नाथ। आजकल के बेटी बहू मन हा, हाँ, वो चीला मिलल जल्दी जमाथे। है नी? बिहनिया ल चीला मिलत, एक कनी होई तहां भात मिल गे। कइसे? हाँ, अउ कहीं कहीं अरन बरन के तो कतको झड़थे। आजकल रंग रंग के होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कतक कृपा कर दिस। अउ पहिली एक दाना बर तरसे, हाँ, रहय नहीं गा, दूसरा घर मांगे अउ खाए पिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो न बेटी हो, तुमन ला आघू म बला दे, तुमन तो मुड़ी में चढ़ जा। चुपे नहीं रहा, पाछू डहर जाहू का? अब लइका मन भगवान हे कहात, कोन जनी मन का भगवान, मोला समझ नहीं आत, हल्ला करइया भगवान। चुपे नहीं रहा, नहीं खाया, खाया, जोन पतोरा ना है जब। चुपे रहा, हल्ला मत कर। जोड़ी ल फोरव तुम्हार दोनों झन के। वो दोनों झन के ठीक नहीं हे, नहीं खात नहीं जमत हे। उदरा कोचका होत हे। एती देख, एला देख, तोरे आइटम हे। ये गोला वाला लोकरे पर धर रखा हूँ मैं, है नी? लइका ल कथस का मतलब, एला देखत रह। हल्ला करथस, ए दारी अउ करबे चिमाखू में बता दे। कथा ल मत बिगाड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करबे, लइका भगवान हे कथे, है नी? अउ हम मन भगवान समझ के बला लेन ते गए, हमरे मुड़िया मेट करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। तहू मन अंधियार वाला मन दादा, हाँ, इदे लाइट लगे हे ते गलत लगे, वो पार दिखबे नहीं करत। अब मैं अंधियारी अंजोरी हो जात हूँ, ओती कतको आदमी होही लेकिन मोर बर बेकार हे। हाँ, ये दे माता मन वो दे खंभत के जात दिखत हे, तहन वो दादा मन कोन कोन हे ते समझ नहीं आत। हाँ, इसने नहीं, वहू डहर लाइट लगाए करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम। गाना तुंहर छुट्टी हे वो? तुम काकरो घर वाला के नाम राधेलाल हे, नी भजाव का? सब ला भजन हे, दाई ददा हो, मन आनंद हो जाय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर राजा सगर के दो झन रानी हे, बड़े रानी के बाल बच्चा नहीं हे गा, त दू झन रानी नाने रहे, छोटे अउ नानिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरो बाल बच्चा नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी रोए हे मालिक, दू दी झन हो गेन, कम से कम मोर भाग में नहीं हे, त छोटे आहे तेकर तो हो जातिस वो। अइसे कहिके रोत रहय, राजा सगर कहे लगे, रानी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, त दुख के निवारण थोरे होही वो। तब कइसे? चल भगवान के दरबार जाबो, हे नी? अरे जल चढ़ाबो तो कृपा करही भगवान। तब तो अयोध्यापुरी ले रानी अउ राजा दोनों झन शंकर जी के दर्शन करे बर कांसीपुरी आए लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कांसी अबरल नगरी हे, भगवान शिव जी बसा हे अपन त्रिशूल में, अउ ओकर के गंगा के आकार ह कइसे हे? धनुष बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा नदिया अइसे बहात हे ना, त कांसी कर ह धनुष बरोबर बने, एकरे महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ त्रिशूल, अपन त्रिशूल में बसा हे कांसीपुरी ला। सब तीर्थ यात्रा जाबे त बात अलग हे, लेकिन कांसी जाबे त बात अलग हे। 12 ज्योतिर्लिंग हे, लेकिन कांसीपुरी के बात अलग हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं 12 ज्योतिर्लिंग यात्रा शुरू करे हों ना, त सबले पहिली कांसी गे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कांसीपुरी शिव जी बसा हे, उही विश्वनाथ के दर्शन करे बर राजा सगर अउ बड़े रानी सुमति, ये दोनों झन सुनता होइन। अब काली जाबो वो कथे, त कामे जाबो? हाथी में, घोड़ा में, रथ में? हाँ, हाँ, भगवान के दरबार पद यात्रा करत जाबो। अयोध्यापुरी ले पैदल यात्रा, हे नी? कोटि कल्प कांसी बसे, अउ मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीर्थ के महत्व हे दाई ददा। हाँ, कांसीपुरी पद यात्रा, देवी देवता के दरबार में जात हव ना, दर्शन करे बर, त घर ले ते पैदल यात्रा जा मंदिर देवाल, ओकर पुण्य अब्बड़ हे। ते एक कदम बढ़ाबे, हे नी, त भगवान तोर बर 10 कदम बढ़ाही। भगवान गीता में कहि दिस नी, हाँ, अरे मोर बर एक कदम तो बढ़ा बेटा, मैं तोर बर 10 कदम बढ़ा दूं। हमन प्रयासे नी करन, अउ जीव प्रयासे नी करही त भगवान दया कइसे करही? याद करव, जीवन में भगवान के दुख अउ सुख में याद करते रहो। सुख मिल गे मालिक तोर कृपा हे, दुख मिलथे वहू ओकरेच कृपा हे। अब दुख मिल गे, दुखी नी होना हे। हाँ, आजकल आदमी एकदम दुखी हो जाथे, मरे के रद्दा ल अपनाथे भाई। ये दुख के कारण हे, जगह जगह। कइसे हो गे गा कथे, ओकर घर वाली संग झगड़ा होइस गा, तहन टूरा फांसी होय चल दिस। दू चार रापट दे दिस गा, तहन बहुत डहर जहर पी दिस। कइसे? एक झन कहत रहय, ओ कुआं म कूद दिस बहिनी, बांच गे, बांच गे। हमन मरे के रद्दा ल जल्दी अपनाथन। दुनिया में अतका बड़ दुनिया हे, भगवान बनाय हे, तोर एक घर नी बनत हे, त दूसरा जगह जाके जीवन यापन कर सकत हव नी। कइसे? कन्हैया जीवन देखा हो? जनम कहाँ लिस बिचारा हा, हे नी, पालन पोषण कहाँ होइस, हे नी, अउ ओकर बाद राजकाज कहाँ करिस, उहाँ ले भाग के द्वारकापुरी में गिस। चार जगह भगवान ल नाचे लाग गे, त हमर असन कोई गारंटी का, इंचेच हमन नेरवा गड़े, इंचेच मरबो कहिके। ये दुनिया कतका बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान राम 14 बरस बनवास हो गे ओला, बिहाव हो कइसे? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इसने बोलइया मन मत होता, त नाव लिख के दे देबे ते, हैं? उसने बोलत जाहू सबो झन, त मोला कार बलाए हो फेर। वो तो गड़बड़ होही फेर, है नी? हाँ। हाँ, सबो झन उसने अपन अपन विचार रखो त नहीं बन पाही, गड़बड़ होही, है नी? हाँ, जो है, अउ ते नाम लिख के दे दो, गड़बड़। अउ सबो झन आए, उसने बोलही, त फेर तो गए, ब्रेक होही नहीं। बात समझ आत हे? हाँ, मोर कर तो लाखों रुपये दान आत हे, लेकिन उसने बोलही त फेर गए, मर जाऊंगा तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी की ओर से, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राजा सगर रानी सुमति ल कहे लगे, शिव जी दरबार जाबो रानी। अरे भगवान ल जल चढ़ाबो तो इच्छा करही, भगवान कृपा करही कहिके दोनों झन सुनता होत रहत हे हिजगा में। छोटे सौ सुंदरी सही, उही छा जहिया हमू जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही छा थोरे जही, हमू जाबो उनकी हिसवा। ये, वो भक्ति नहीं है ओकर मन में, ओकर मन में हिजगा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया रानी राजा मन चले लगे शिव जी दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रानी राजा पहुंचे लगे शिव जी के दरबार। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोआ धोआ चौर, अउ शिव जी जल चढ़ाए लगे, भोलेनाथ कृपा कर देते, एको झन तो मोर पुत्र दे देते। रानी अउ राजा के आंख से आंसू टपके लग गे। शिव जी प्रकट हो गे दादा, शंकर जी। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम हाथ की डमरू बोले। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी गला म सांप हे बड़े वाला। हाँ, ये दिन देखना, सांप निकले हे। ये दे, सही नहीं? गला म सांप हे, डमरू त्रिशूल धरे हे। हाँ, राजा सगर अउ सुमति दोनों झन डंडा शरण गिर गे गा। हाँ, प्रणाम भोलेनाथ। कहे लगे, बेटी का चाहिए बोल, ते जानने वाला हस प्रभु, भूत वर्तमान सब ला जानथस, एकरे सेती तोर करा आए हन। एको झन तो दिया बरइया दे देते, मोर कोख ला हरिया देते किहिस नी। शिव जी कथे, बेटी जा, मेरा आशीर्वाद हे नी। हाँ, तोल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़े रानी पुत्र मिलही कि त हिजगा में एक झन अउ हे। देखव, भक्ति हिजगा के नहीं होय। ये भजन कीर्तन चलत हे ना, ये हिजगा के नहीं होय, ते आबे त ते पाबे। तोर घर वाला सुते हे तो भगवान ठेका नहीं ले ओकर दादा। ओला दे दिही। ये पोगरी धान हे दादा, जे आथे ते पाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी सब धान पान बोए हन, माथ नवा डारे, देवारी मानबो, हंसी अतरे नहीं। कइसे? अब एक एक बीजा ल बांटा ले ली। वो कमाए चाहे झन कमाए, घर के चीज हे, हमरो बांटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो खेत के मेड़ ल नहीं खुंदे हे एक दिन। ते हम बांटा ले लिया। ये खेती हे, ये पोगरी खेती हे। जे आहे, तिही पाही दाई ददा। अउ नहीं आहे नहीं त, एकर बांटा च नहीं होय तो वह डायरेक्ट उहाँ वाला हे। उहाँ कते कर बांटा ले जाबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जे आथे, जे कर्म करथे, उही पाथे। एकर बांटा नहीं होय, दूसरा नहीं मिले। जे कर्म करही, ओकरे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर जल अर्पण करत हे सुमति रानी, शिव जी कहे लगे, जा मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही मेरा आशीर्वाद। आशीर्वाद दे दिस गा। तब तो छोटे रानी आ रहय, केसनी ते कथे, हमू आहन भोलेनाथ, हमू ल पुत्र दे दे। त कहे लगे, ले बेटी, हाँ, हाँ, मैं एक झन नहीं मोला। देख, एक तो ओकर मन में भक्ति नहीं, अउ हिजगा में पुत्र मांगे ला। कइसे? अब मांगत हे त एक ठन देत हे त नहीं, हम मांगबो त का कन दे दे। शिव जी कथे, ले का चाहिए बोल? कथे, 60,000 पुत्र दे दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000, एको कनी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी पुत्र मत दे, 60,000 पुत्र दे दे। शिव जी कथे, ये ले, चल, मोर आशीर्वाद, छट्ठी ल ते करबे, मोला का टेंशन। 60,000 लइका वरदान छोटे रानी ल दे दिस, अब बड़े रानी ल एक पुत्र के गा। ये सात्विक विचार में रहिसे, अब ये वरदान मांगे हे ते दरिद्री मांगे। काबर? एक झन बेटा रही ते थोरे राज करही। मोर 60,000 बेटा हे, अउ 60,000 बेटा मन के रहत ले एक झन के थोरे चलही, मतलब मोरे बेटा मन राज करही। देख, वो वरदान मांगे हे नहीं, तहूं म खोड़ हे, कपट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के दरबार में जाओ, त कोई भी चीज मांगत हव, त मन में निर्मल रहना चाहिए, निर्मल। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। चाहे कोई भी देवी देवता के दरबार में जात हव, त निर्मल भाव से जाव, अउ निर्मल भाव से जाबे, तब भगवान वो इच्छा ल पूर्ण करथे ददा। अउ ते जोन भाव से पूजा करबे, उही भाव से मिलही गा। हाँ। जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। ते उसने भाव से पूजा करबे, त उसने मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर रानी मन मन आनंद हो गे, हे भगवान, एक झन बेटा बर तरसत रहे त एक झन रानी, एक झन बेटा, अब एक झन रानी 60,000, कइसे? 60,001 पुत्र मोला प्राप्त हो गे कि राजा सगर मन आनंद हे। शिव जी अंतर ध्यान हो गे अउ रानी राजा मन अयोध्यापुरी वापस आए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी को, अजी अयोध्यापुरी को, आवा ना लागे राजा। आवा ना लागे राजा। अयोध्यापुरी को, अयोध्यापुरी को, आवा ना लागे राजा। आवा ना लागे राजा। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी। गाव ना वो सुकुरदुम हो जात हव। ये ताली बजाए करो दाई हो, उही हमर पावर हे, हमर मन कराओ कहीं नहीं। तुमन ताली बजाए धान हो गे, सब लगाना हे। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। राजा सगर के मन आनंद हे, रानी पहुंच गे। हाँ, अयोध्यापुरी। समय बीते लगे, कृपा हे भगवान के जी, बड़े रानी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी गर्भवती, हाँ, छोटे रानी घलो गर्भवती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, है नी, सहज सुशील, अइसे सुमति महतारी। राजा सगर के, है नी, पत्नी अति सुंदर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे रानी घलो गर्भवती हे। अब गर्भवती हे ते माता मन ला कोई काम करन नहीं दे, पिताजी मन कहीं वजन काम मत करबो, है नी? ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हर चीज के व्यवस्था, राजा घर का कमी हे, लेकिन छोटे रानी के मन में कपट रहा, अरे एकरे बेटा बड़े बेटा बनी, अब हो सकथे राजपाट ल इही पा जाही, तब कइसे करव? ना रहे बांस न बजे बांसुरी। एक काम करो रे दासी हो, कइसे? बड़े रानी भोजन में जहर डाल दव, हे नी? अब जहर डालबे त लइका घलोक मर जाही, अउ महतारी घलोक मर जाही। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मन नी सुने सके, तइसे लागथे। हव, वहदे में जाव बेटी, ओदे कर जाव, उठो, ओदे कर जाव, जाव ओकर गोटा ल खेलहूं तुंहर, हव, ओकर जाव। ओकर जाबे, ले जाव। त एमन तो झगरा होथे। हाँ, उधर जा, हव, ले ओकर गोटा खेलहूं तुंहर। ए दारी अउ करहू ना, ते दर्पण वाला लेकर बलाहूं मैं। वो तुंहर वो खोलही ओकर बेग वेग ला। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, शांति में बनथे बेटी हो। हाँ, चुपचाप रहो। अब लइका हे, अभी एमन कथा से का मतलब हे, वो तो अपने कथा चला, ओमन ला जरूरत भी नहीं अभी कथा के। 12 साल तक गलती क्षमा हे। हाँ, 12 साल तक कहीं गलती करही, नहीं लिखाय, 12 साल के बाद लिखाथे। हाँ, पाप, नहीं तो लइका तो मड़ियाथे, वो मर्डर करथे। लइका मड़ियाए के शुरू करही ते मर्डर करही, वो कीरा ल चपक दिही, चांटी ल पिचक दिही, तब मर्डर तो करत हे, नहीं लिखा जातिस। नहीं, 11 साल तक गलती क्षमा हे। अब 12 साल लगिस, मतलब पाप लिखाए के शुरू। भीष्म पितामह 11 साल ले अपन गंगा माता संग रहिस, कहाँ? देवलोक में, ओकर नाम देवव्रत। महाभारत प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 12 साल लगिस ना, तब कथे, बेटा, तोर पिताजी राजा हे गा वहाँ हस्तिनापुरी के शांतनु राजा, हे नी? तब चल, कतक दिन ले मोर कर रबे, उहेंचे रबे। 12 साल के बाद छोड़ दिस इहाँ। अब 12 साल में राजकुमार हे देवव्रत ना, तब मृत्यु लोक में एक ठन खेल निकले रिहिस का, फुफुंदी धरे वाला। हमू मन धरे हन उसने, लइका मन के दारी। कहाँ जात हो? तहू मन जात हो? ले जाव। फुरफुंदी धरे वाला गा, हमू मन खुदे धरे हन। हाँ, कहीं खेल वेल तो निकले नहीं रहा हे वो दारी। हाँ, अइसे फुरफुंदी धरन, अइसे चुप नहीं, धरन दे कहीं। अउ धरित डारे भाई, हम नहीं सकन हम। अउ फुरफुंदी धरे, अउ टीप ल टोरन ओकर, अउ मैं काड़ी कोचक देंव, अउ आमा पान के फिलफिली। बड़े रोट फुरफुंदी ला, अउ उड़ाय तहान ओ फिलफिल उड़ाय, उसने देवव्रत ला घलो कीन गा, चल न, चल न, धर उसने कहे। उहाँ देवलोक में कहाँ फुरफुंदी बिचारा, देखे नहीं रहा। अब धरिस वहू, अब धरिस अउ टीप ला टोरना राजकुमार, अउ टोर दिस, काड़ी कोचक दिस, जादा कोचक दिस। वो टीप में कोचके के वो पोटा के हाथ ले कोचक दिस ददा, छाती के हाथ ले फुरफुंदी मर गे, फुरफुंदी कथे मैं तो मरत हूँ, ते मोर छाती में कोचक दे, ये कनी कोचके रथे। त सरी हा छाती के हाथ ले कोचके हा, मैं मरत हूँ, मैं श्राप देत हूँ। हाँ, मैं तो मर जात हूँ, लेकिन ते नी मरा, तोर शरीर छेदा छेदा हो जाय। लहू चुहत रही, लेकिन नी मरा, ते दर्द ल भोगबे, मेरा श्राप हे। कइसे? भीष्म पितामह ल अर्जुन हा बाणे बाण में सुता दिस पूरा, एको कनी शरीर हा छेदा होय बर जगह नी बाँचे रहिस, लेकिन जियत रहिस। काबर? वो फुरफुंदी कोचके रहिस, तेकरे बर। कइसे? हमन उसने करे करे हन। एक दिन पढ़े हंव मैं, त हमन तो अउ जादा करे हन। वो तो एक ठन फुरफुंदी ल कोचकिस, हमन तो वहाँ एक कई ठन फुरफुंदी ल पकड़न, अउ ओकर मुड़ी पुजवन देन। अउ पुजवन दे गड्ढा कोनन, अउ ओला पाटन, अउ एक कई दिन में पइसा बनही, तोर ददा ल बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने खेल निकले रहिसे, आपके लइका मन नी जाने, हमन नान नान रहेन त उसने करे हन। कइसे? एक कई ठन फुरफुंदी ल पकड़न, अउ सब्बो ल मुड़ी ल पुजवन दे दे, कहीं नहीं। अउ गड्ढा कोन के पाटन, अउ एक कई दिन में जाके खोदरन ओला, वो मुड़ी के पता न पइसा के पता। उ दिन ले मैं, ए बाबा, कथा वथा कबो त कट जाही, एको कनी कहीं। वो एक ठन फुरफुंदी बर तो छेदा बेदा हो गे, अउ हमन तो कई ठन फुरफुंदी ल गोंदे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे जी, दूसरा जीव ला, हे नी, दुख देबे नहीं, त तहू दुख पाबे। परहित सरिस धरम नहीं भाई, अपर पीड़ा सम नहीं अधमाई। त दूसरा दुख देबे, तेकर बरोबर पाप नहीं हे, अउ दूसरा सुख देबे, तेकर बरोबर पुण्य नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये छोटे सउत रहा के कपटी रहा के लग गया रे, ना रहे बांस न बजे बांसुरी। एक काम करो, ये बड़े रानी के भोजन में जहर डार देव रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूध में जहर डाल दिन ददा, अउ रात के दिन रानी दई ले, दूध दई, अइसे कही। तब भगवान ला भोग लगाए बिना कोई चीज ला पावन मत करे करो, चाहे जहां भी रहा। हे भगवान, अतका त कर सकथस, कइसे? भोजन आथे त अर्पण कर ले, अरे मंतर नी जानत ते पांव पर ले। जय भगवान लक्ष्मी नारायण, अतका त सकबे, त ओतको टाइम नहीं आजकल। देखबे ना, धान लुवइया मन ला, बासी खा ले वो, कबे तहन मेड़ में बइठी ढोल बेंदरा बरोबर। अउ बासी होगे त अइसे झुलाथे, अइसे। वो ह स्वर्ग भेजही बिचारी पहिली। अरे पाप ले अउ खा, त कई झन अइसे करथे, कई झन अइसे पिचकथे, अइसे। ओकर हाथ के पानी पिए ली। कई झन मन जतका बड़ मुंह नइ हे, ततका बड़ कांवरा। अइसे कर, आधा भात ह मुंह में, आधा भात अउ तरी डहर गिरत हे। अउ नी हमात हे, ओकर ओंठ ल चीर दे के हेक लगे। अरे भोजन पात हो सात्विक पाव, ओला नी लेगे भगवान ह गा, तोरेच बर हे, लेकिन पाप ले अउ खा। त ओतको टाइम नहीं, भगवान ला अर्पण करके खाए करो। कइसे? जहाँ डार दे रहा दूध में गा, ओला मढ़ा दी त दूध दवैया, खवैया कोन हे दादा? कन्हैया। तब दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तेहा नाग के नथैया करिया, छलिया हे वो तोर लाल, यशोदा मैया, छलिया हे वो तोर लाल। दूध दही के खवैया, दूध दही के खवैया, तेहा नाग के नथैया, छलिया हे वो तोर लाल।